जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हर अमिता, अउ अपन चैनल सीजी व्लॉगर अमिता में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ। अउ संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हूँ आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त संगवारी हो, आज आप मन सोचत हो कि के अलगे दृश्य दिखत हे, त देख सकत हो संगवारी हो, मैं खड़े हूँ। थोड़ा सरप्राइज हे संगवारी हो, त पूरा देख सकत हो, मैं अभी खड़े हूँ संगवारी हो। अभी हमर सरप्राइज संगवारी हो खुलने वाला है, त पूरा व्लॉग वीडियो में बने रहू। आज के व्लॉग बहुत ही जबरदस्त सुपर डुपर हिट होने वाला है संगवारी हो, त पूरा व्लॉग में बने रहू। आज हमर फाइनली सरप्राइज ह खुली संगवारी हो। का हरे बहुत बड़े खुशखबरी, जेला मैं पिछला वीडियो में बताए रहें संगवारी हो, आप मन ह देखे जरूर हो। त चलो आज के व्लॉग वीडियो ला शुरू करथन। बहुत धमाकेदार है आज के व्लॉग वीडियो संगी हो। त संगवारी हो, मैं ह खड़े हूँ अभी हमन ह अपन मन के नया घर म। त हमर पुराना घर हे संगवारी हो, जहाँ मैं व्लॉग शूट करथव, अपन देखे हो, वहाँ गाड़ी पहुँचे नहीं, एकदम संकरा गली हे संगवारी हो। त हमन ह अभी जो नया घर बनत हे, वो वाला जगह म लाहन संगवारी हो, गाड़ी ह खड़े हे हमर स्पेशल संगवारी हो। त देख सकथव, यही सरप्राइज हे संगवारी हो। त आप मन ला पूरा व्लॉग म शेयर करबो, पूरा व्लॉग वीडियो में बने रहू संगी संगवारी हो। त चलो आप मन ला देखाथन कि हमर सरप्राइज का हे संगी संगवारी हो। त देखो, मैं ह नया घर बनत हे, तेमे रहा हूँ, उहें छत म खड़े हूँ संगवारी हो। अउ ये हरे हमर गांव के सुंदर दृश्य संगी संगवारी हो। त चलो आप ला सरप्राइज ला दिखाथन संगी संगवारी हो। बहुत बड़े खुशखबरी हे हमर घर, तेला दिखाथन संगवारी हो। वो खड़े हे संगवारी हो नीचे में, देख सकथव आप मन ह। ये हरे हमर नवा कार मारुति ब्रेजा। आज मैं भारी खुश हूँ संगवारी हो, काबर के हमर जो सपना रहिसे, हमर जो ड्रीम रहिसे संगवारी हो, हमर ड्रीम कार ह आगे हे। अउ का हे कार ह संगवारी हो, का नाम हे, कइसे हे, का कुछ हे, सब कुछ आप मन के साथ आज अपन यूट्यूब फैमिली के साथ शेयर करहूँ। त पूरा व्लॉग में बने रहू संगी संगवारी हो। त अभी संगवारी हो, हमन ह पूजा पाठ करबो अपन नवा गाड़ी के, त पूरा व्लॉग में बने रहू संगवारी हो। कल संगवारी हो संडे रहिसे, त मोर हस्बैंड ह गे रहिसे रायपुर, अउ गाड़ी ला लावत म संगवारी हो 11-12 बज गे रहिसे, त आप मन बर व्लॉग शूट नहीं कर सके हूँ। त अभी सुबह के हमन संगवारी हो नहा धो डरे हन, अउ मस्त बढ़िया पूरा फैमिली आ गए हन ये वाले घर में, अउ यहीं से पूजा ला स्टार्ट करबो संगवारी हो। एकर बाद फिर अउ आगे आप मन ला व्लॉग में दिखाबो संगी संगवारी हो। त आज के व्लॉग हे जबरदस्त संगवारी हो, सुपर डुपर हिट। त पूरा व्लॉग में बने रहू संगी संगवारी हो, अउ मया दया अइसने दुलार जल्दी जल्दी बरसावा संगवारी हो, ताकि मस्त मस्त छत्तीसगढ़ी व्लॉग संगवारी हो आप मन बर हमन ह अपन महतारी भाखा म लावत रहन। त पूरा व्लॉग में बने रहू संगी संगवारी हो। अनु, हाँ, क्या बोलती कंपनी है? हाँ, उसमें है कि नहीं सब लोग इधर पे? क्या शॉट? ये बंटा और बंटा वाले याद है ना? हाँ, फिर से आगे ले। त देखव संगवारी हो, मैं पूजा के थाली ला तैयार कर डरे हव। अउ ये हरे मोर भाई संगवारी हो, अउ मोर भतीजा घलो आहे, अउ छोटे भाई घलो आए रहिस, वो रायपुर से ही वापस लौट गे। त आज के व्लॉग एकदम धमाकेदार हे संगवारी हो, पूरा व्लॉग वीडियो में बने रहू। कइसे करेन पूजा पाठ अउ का कुछ हे आगे, वो एकदम जबर होने वाला है। त पूरा व्लॉग वीडियो में बने रहू संगी संगवारी हो। एक तरफ देख सकथव, मोर सास घलो हे, ससुर घलो हे संगवारी हो। त संगवारी हो, ये जो घर हे, वो ह अभी नवा नवा बनत हे संगवारी हो, तेकर वजह से पूरा आप मन देख सकथव, सामान वगैरह मन हे। अउ हमर पुराना घर म संगवारी हो, गाड़ी जाए के रास्ता नहीं हे, जगह नहीं हे, एकर वजह से हमन इहें खड़े करत हन संगवारी हो। अउ हमर गाड़ी ह अभी इहें रही संगी संगवारी हो। त देखव, हमन ह पूजा पाठ करत हन संगी संगवारी हो। मोर हस्बैंड हे, मोर दोनों बेटा हे, अउ सास ससुर घलो हे, अउ लोग लइका मन घलो आए हे संगवारी हो। त पूरा व्लॉग हे आज के जबर, अउ कहाँ जाबो तेला आप मन के साथ शेयर करबो संगी संगवारी हो। जरूर पूरा व्लॉग में बने रहू संगवारी हो, त पूरा व्लॉग के मजा लेवो। जय। पूछ के आबे रे, गणेश दुकान में सेलो टेप होही ते। जय बाबा जी। हैं? जय बोला दे अंशु। जय। जय। घुच, घुच दे, वो पानी फेंक दे, उही झोंकबे। वो गिलास है, वो मेरा, लाबे गिलास। तीनों करना दिया ना। तेल हे गो, तेल। घुच। तेल हे। घुच। फोरा था। घुच दे बेटा। पूरा मोजा ल गंदा कर दे। अरे जान, इसने पूछ क्या सेलो टेप। मत जा भैया, अंदर में लगा। नो बेटा, ये बस मोबाइल से। दादा, मैं फोटो खींचा। जा, तोर फोटो खींच। त देखा संगवारी हो, ये हरे हमर नवा कार, न्यू ब्रेजा। संगवारी हो, कइसे लगत कमेंट करके जरूर बताहू संगी संगवारी हो। अउ आगे आप मन बर अउ अच्छा अच्छा अभी सीन रखे हन संगवारी हो, त पूरा ब्लॉग में बने रहू। अउ आगे भी आप मन ला दिखाबो। देख सकथव संगवारी हो, ये हरे गाड़ी के लुक, कइसे लगत हे कमेंट जरूर करहू संगवारी हो। न्यू मॉडल हरे संगवारी हो ब्रेजा के। त अभी हमन घरे में पूजा पाठ करत हन संगवारी हो, ओकर बाद फिर अउ गाड़ी ला लेगबो पूजा करवाए बर मंदिर संगवारी हो। ए बेटा, ए दांशु। ए, दिखाई दी वीडियो। ए ना रे। पतला गिलास। काजू कतली। त देखा संगवारी, एती मोर दोनों बेटा अउ भतीजा धमाल मचावत हे, गाड़ी म चढ़त हे, उतरत हे, गाना बजावत हे। नवा नवा एक्साइटमेंट हे संगवारी हो, त लोग लइका मन भारी खुश हे अउ घर के जम्मो सदस्य मन खुश हे संगवारी। त ये हरे संगवारी हो हमर नया कार, अउ आगे आप मन ला अगला वीडियो में देखाबो संगवारी हो कि पूजा पाठ कराए बर हमन कहाँ ले गे हन। त ये पीछे के लुक हरे संगवारी हो, देख सकथव पीछे मस्त बढ़िया ब्रेजा लिखा हे। त हमर गाड़ी कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ ये हरे नवा घर संगवारी हो, त इहाँ गाड़ी आए के सुविधा हे, एकर वजह से ये गाड़ी ल इहें रखे हन संगी संगवारी हो। अउ हमर पुराना घर में तो गाड़ी आवे जाए नहीं संगवारी हो। त ये हरे आज के ब्लॉग संगवारी हो। एकर बाद हमन पूजा पाठ कराए बर कहाँ गे रहेन, एकर ब्लॉग आप मन के साथ शेयर करहूँ। त चलो मिलहूँ बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो, मया दुलार दनादन अइसने बरसावत रहो संगवारी हो।